जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहिली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हवय। त संगवारी हो, आप मन कैसे हव? आशा करत हूँ कि आप मन है ना सब जना बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमन सब झन बने बने हवन। त संगवारी हो, फाइनली है ना, फाइनली आप मन के लिए मैं हा आर्टिफिशियल ज्वेलरी कलेक्शन लेके मैं आ गे हूँ। त संगवारी हो, मोर पास वैसे ज्वेलरी कलेक्शन आर्टिफिशियल के बहुत सारा हवय, पर मैं हा सिर्फ आप मन के लिए अभी मैं हा अपन इयरिंग, मतलब अपन कान के मैं कलेक्शन लेके आहूँ, काबर कि अगर सबो ज्वेलरी ला आप मन ला दिखाऊँ ना, त वीडियो हो जही लंबा, त बहुत ज्यादा टाइम हो जही ना संगवारी हो, आप मन भी देखत देखत बोरिया जाहू। तेकर कारण मैं हा सिर्फ अभी आप मन के लिए अपन कान के जो कलेक्शंस हवय, ओला मैं हा लेके आ हूँ। त चलो देरी नहीं करथन, अपन कान के कलेक्शंस ला दिखात हूँ आप मन ला। त मैं सबो अपन कान के जितना भी है ना मोर पास, सबो कान के ला मैं डब्बा में भर के रख डरे हव। त एला एकर कारण डब्बा में भर के रखे हव ना संगवारी हो, ताकि जब ये खुला होथे ना, मतलब खुला करके रख देबे त यहाँ पड़ जाथे काला, त स्टोन मन भी पूरा डाउन हो जाथे। त एक बार पहन लेबे, दूसरा बार नहीं पहनबे त फिर वेस्टेड भी हो जाथे, है ना। तेकर कारण एला डब्बा में पूरा पैक करके रख डले हव, सब्बो कान के हवय। त चलो देरी नहीं करथन, अब एमा कैसने कैसने कान के हवय, कैसने डिजाइन के हवय, नया डिजाइन या पुराना डिजाइन, चलो आप मन देखे बर हमर वीडियो मा शुरू से लेकर अंत तक बने रहो। तो चलो अब ये डब्बा ला करथन ओपन, गिली गिली छो। तो ये देखो संगवारी हो, सब्बो अपन ज्वेलरी हवय, मतलब कि मोर कान के कलेक्शन हवय, और सब्बो ला ये देखो मैं डब्बा मा रख डले हव, पूरा सब्बो मोर संगवारी मन ला दिखाहूँ करके। त चला दिखात हव। त सबसे पहली मैं अपन गोल्डन कलर के हवय कान के, त देखो एला मैं है ना झिल्ली में डाल के रखे हव, काबर कि काला मत पड़े करके। तो ये देखव, ये ह एकदम फैंसी में हवय ये वाला कान के हा, अउ मस्त बड़े से एमा लगे हवय स्टोन, मतलब कि नग, अउ एकर जो डिजाइन है वो हट के हवय संगवारी हो, काबर कि एमा ना देखो एक साइड मस्त गोल गोल ऐसे रिंग टाइप बने हे, त ओकर जस्ट अपोजिट एमा बीच से अउ बने हे। त देखो एक ठन ला दिखात हव आप मन ला, देखो कुछ इस प्रकार से एकर डिजाइन मन हे, अउ मस्त एमा मोती लगे हे, कट कट के भी डिजाइन दे हे। त ए वाला इयरिंग ला ना हमन हा सूट में भी पहन सकथन, साड़ी में भी पहन सकथन, जींस में भी, हमन सब्बो चीज में ए काम आ सकथे। त एला, ए सब के कर मैं आप मन ला फोटो डालहूँ साइड मा, जेमा आप मन जाके एल देख लूहू। त ए वाला कान के ल तभी आप मन ला दिखा डले हव। त अब दिखात हव मोर दूसरा कान के ला। तो अधिकतर मैं ना संगवारी हो गोल्डन कलर के ज्यादा खरीदथव अपन कान के मन ला, काबर कि ओह सबो चीज में यूज होथे, अउ कलर वाला लेबे ना तो ओह यूज नहीं होय, मतलब एके ड्रेस में होके रह जाथे, तेकर कारण मैं गोल्डन ही कलर खरीदथव। त ये देखव, ये वाला भी कान के हा बहुत ट्रेंडिंग में हवय, मस्त ना पूरा बारीक से डिजाइन होए, सब्बो साइड पूरा बारीकी से डिजाइन होए, एमा पतला से चैन लगे हे, अउ एमा छोटे छोटे ना एदे घुंघरू असन तको लगे हे, अउ एमा लैंप जैसे मस्त एमा लटकन तको दे हे। त एमा पांच ठन, ये देखो, पांच ठन हे, मस्त छोटे बड़े करके साइज में हे, अउ एमा बीच मा मस्त गोल के डिजाइन तको दे हे, अउ एमा देखो छोटे से ओमे घुंघरू भी तको दे हेवे। त यहू डिजाइन ह भी बहुत ज्यादा चलत हे। आप मन के भी पास होही ये वाला डिजाइन ह, जेमन पहिनत हो तेकर मन के पास मा। त देख लव, त एकरो डिजाइन ला मेहा अपन साइड में डाल दूहूँ, एला पहिन के फोटो ला मैं डालहूँ। तब एला तो दिखा ले हव संगवारी हो, त अब दिखात हव मोर गोल्डन कलर के हवय कान के। ये हरे गोल्डन कलर के हे, ये सिंपल से हवय, मतलब एला हमन साड़ी वाड़ी बस में पहिन सकथन, सूट में उतना अच्छा नहीं लगय, बस साड़ी में अच्छा लगथे। त मैं मार्केट गे रहे हव त मोला अच्छा लगिस हे एकर डिजाइन ह, त मैं ले ले हव। देखो झुमकी हवे अउ मस्त बीच में एमा लाल कलर के स्टोन तको लगे हे अउ मस्त छोटे से झुमकी अउ छोटे से लटकन दे हे, त एकरो डिजाइन ह बहुत ही ज्यादा सुंदर हवय। त संगवारी हो, एला मैं पहिन के दिखाहूँ अउ एकर फोटो भी मैं साइड में डाल दूहूँ, त कैसे लगत हे तेला आप मन बताहू। त यहू ला दिखा डले हव। तो अब दिखात हव मोर फेवरेट वाला झुमकी। त यहू ला मैं गोल्डनेच कलर म खरीदे हव। ओकर रीजन तो आप मन ला बता ही डले हव संगवारी हो कि मैं गोल्डन कलर के कान के मैं हा काबर ज्यादा खरीदथों तेला, अउ गोल्डनेच मोर पसंद तको आथे। तो ये देखा, ये सबसे मोर फेवरेट वाला मोर कान के हरे झुमकी, जो अउ मोला ना झुमका वाले कान के मोला बहुत ही ज्यादा पसंद आथे। त ये देखा, एमा मस्त स्टोन से भी जड़े हवय, अउ ये भी पूरा बारीक एमा डिजाइन हे। शायद कैमरा में पूरा तरीका से एकर डिजाइन हे तो नजर नहीं आत होही संगवारी हो, पर एमा देखो बहुत ही सुंदर एमा ना झुमकी में डिजाइन होए बारीक बारीक, और नीचे मा लगे हेबे हल्का पिंक, हल्का पिंक टाइप में हेबे। एकर जो मोती लगे हे ना, ओमन हल्का पिंक में हे, और एमा लगे हे बीच मा स्टोन हे, ओकर बाद फिर छोटे छोटे बूंदी बूंदी दे हे, ओकर बाद पूरा इसे मतलब कि यह कमल के फूल के टाइप मा ना इसे नग मन लगे हुए हवय। त ये देखा मोर झुमकी कुछ इस प्रकार से दिखत हवय, अउ एकर फोटो ला मैं हा साइड में डाल दूहूँ संगवारी हो पहिने के बाद मा। तो यह मस्त एमा साड़ी में भी पहिन सकथस, सूट में भी पहिन सकथस, घाघरा में भी पहिन सकथस, सबो ड्रेस में एमन ये वाले कान के हा मैच में आ जाही। तो यहू ल देखा ले हव, अब देखात हव मोर, तो ये हरे देखाव, ये वाले हरे मोर मस्त लाल कलर में हवय कान के हा। त आप मन ला बताए रहे हव कि मतलब गोल्डन एज बस काम आथे, पर जैसे कि लाल कलर हो गए तो सिर्फ लाल कपड़ा में ही यूज होही ना। पर यह मोर बहुत ही ज्यादा सुंदर लगिस हे अउ पसंद आइस हे। मैं मार्केट गे रहे हव त यहू वाला कान के ला मैं हा ले रहे हव। ऐसे तो यह मेला गे रहे हव ना, तब एला मैं हा खरीदे रहे हव। त एमा मस्त गुलाब के फूल हे, एमा छोटा से पत्ती हे लाल के, अउ एक पाइप जैसे हे, देखो यहाँ पे पाइप जैसे हे, अउ एमा लगे हे नग जो दिल बने हे, मतलब ऐसे करके ना, ऐसे करके अंदर से अउ दिल बने हवय। त एकर अंदर में नग हे, मतलब कि स्टोन, अउ मस्त एहा लटके हुए हवय। त देखो ऐसे पहिनबे ना त बहुत ही ज्यादा सुंदर दिखथे अउ लुक तको मारथे। त यहू ला हमन सूट वूट में पहिन सकथन ये वाला ला। तेला देखा ले हव, त अब आप मन ला देखात हव मोर सिल्वर कलर के हवय ये वाला कान के हा। यहू बहुत ही ज्यादा अभी चलत हे सिल्वर वाला हा, अउ मस्त साड़ी वाड़ी में, सूट में बहुत ही अच्छा लगथे यहू वाला कान के हा। त चलो आप मन ला भी ये वाला कान के ला ना आप मन ला पहिन के एक घाव दिखाई देथव संगवारी हो। तो ये देखा संगवारी हो, ये वाला कान के ला मैं हा पहिन डरे हव, कैसे लागत हे तहू ला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त एक कान के नीचे में ना मस्त बहुत सारा गुच्छी गुच्छी घुंघरू मन तको लगे हे, पर ये दिखे में आप मन ला लगत होही वजन कि ये कान के हा बहुत ज्यादा वजन हवय करके, पर ये कान के ना संगवारी हो बिल्कुल भी वजन नहीं हे, हा मस्त हल्का हेवे। अउ मस्त कमल के फूल के टाइप पत्ती हवे, मतलब पांच ठन पत्ती हेवा, अउ मस्त ऐसे गोल आधा आकार में हे, बहुत ही अच्छा भी लगथे अउ पहिने में भी लुक देथे अउ मस्त हल्का भी हेवे, हमन कंफर्टेबल फील होथे। तो चलो अब दूसरा कान के देखात हव मोर संगवारी मन ला। तो ये हरे मोर मल्टी कलर के कान के हरे, त एला हमन ना सबो ड्रेस म पहिन सकथो, ऐसे कहिके ना एला मेहा ले हव। त काबर के एमा देखो हरा, पीला, नीला, लाल वाल जो भी कलर एमा दे हवय, त हमन कोई भी एमा ड्रेस म ना पहिन सकथन, यूज हो सकथे वाला कान के हा। तेकर कारण मल्टी कलर में ले हव, मस्त एमा आधा चक्री वाला एमा डिजाइन मन बने हे, अउ एहा छोटे हे अउ एकर साइज हे बड़े, अउ एमा देखो बीच म एमा मोर तको बने हेवे। ये देखो, अब बहुत ही अच्छा तको लगथे इसने, अउ यहू दिखे में भले लंबा दिखत हे, पर मस्त हे। अउ संगवारी, हमर अधिकतर कान के मन ह ना, सब ह बड़े बड़े साइज के हवय, कार की सब झन बोलथे कि तोर फेस ह ना थोड़ा से बड़े हे, थोड़ा गोल टाइप में हवय, त तोर में बड़े वाला कान के ह बहुत अच्छा दिखथे करके। अउ तेकरे कारण ना मैं बड़े बड़े थोड़ा कान के पहिनथव, त आपो मन मोर कमेंट करके बताहू, मोर में बड़े वाला कान के ह वाकई में अच्छा दिखथे कि नहीं दिखय तेला, त आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। तो यहू कान के ला आप मन ला मैं ह दिखा डले हव। त अब दिखात हव मोर दूसरा कान के। त ए हरय मोर स्टोन वाला कान के हरय, पूरा नगेच नग में हे ये वाला कान के ह। ये देखा, एमा आमा चानी, एमा ना देखो, ऐसे पत्ती टाइप में रथे ना आकार म, त इसने पत्ती टाइप वाला आकार म हवय। एमा मस्त सुंदर से नग हेवे, सफेदे के नग हे, एमा पूरा नगे नग से जड़े हे वाला मोर कान के हा। अउ एकर नीचे म आमा चानी बोलथे ना, त इसने टाइप से एमा डिजाइन हे, एमा बड़े से स्टोन हे, अउ एमा हवय नग चैन वाला। अउ एमा देखो मस्त एकर लटकन ह कतना सुंदर चमकत हे। त यहू वाला कान के हा बहुत ही सुंदर लगथे। अउ खास कर ना नाइट में ये वाला व्हाइट नग के जो कान के रथे ना संगवारी हो, वो बहुत ही ज्यादा चमकथे अउ मस्त अच्छा भी लगथे, इसे चमकथे वमकथे नग मन ह। त तो देखव अउ बताहू भी आप मन ह कैसे लगत हे मोर कान के डिजाइन मन ह तेला। तेला आप मन ला दिखा ले हव। तो यहू हरे, चलो यहू कान के ला अब करथन ओपन। त संगवारी हो, आप मन हमर वीडियो म शुरू से लेकर अंत तक बने रहू, तबे तो हमर कान के डिजाइन मन ला आप मन की दीदी के पास कैसने कैसने तेला तो आप मन देख पाहू ना। तो ये देखा संगवारी हो, यहू हरे मोर झुमकिस डिजाइन हरे ये वाला कान के हा। तो एमा ना मस्त, एमा पूरा मोर बने हुए हे, देखव। एमा मस्त हे, देखो मोर बने हे, अउ मोर के पंख हरे एहा, अउ एमा लगे हवय नग, अउ यहू देखो झुमकी म ना मस्त बारीक एमा डिजाइन होहे, अउ एमा सब्बो कलर के हे, हरा, पीला, लाल, लाल गुलाबी, नीला, पीला, सब्बो जतना भी कलर रथे ना, ओमन सब्बो ये झुमकी म लगे हवय। त यहू वाले झुमकी ला हमन कोई भी ड्रेस के साथ म पहिन सकथन। एमा कोई मैचिंग वैचिंग करे के जरूरत नहीं है कि ये वाले कलर हे, ये वाला कलर नहीं है, तो मैं मैचिंग करौं कि नहीं करौं, ऐसे कोई झंझट नहीं है एमा। सब्बो कलर दे हे, तेला हमन कोई भी ड्रेस के साथ म हमन ह एला यूज कर सकथन। त ये डिजाइन भी बहुत ही ज्यादा प्यारा हे, बहुत ही ज्यादा सुंदर हवय ये डिजाइन ह, अउ बहुत ही सुंदर महू लगिस हवय, काबर कि एमा साइड म नग होए हे ना, मस्त ओकर पंख म, मोर के म, त अच्छा लगत हे। त अब एकर बाद म मैं देखावत हव, ये ह भी सफेद नग के हे वाला ह, देखव, ये छोटे से हे लटकन जैसे, मतलब कभी-कभी हल्का भी पहिने के शौक लगथे ना, छोटे से डिजाइन, तेकर कारण हे। अउ एमा बहुत ही फैंसी डिजाइन दे हेवे, अउ मस्त हे, देखो, छोटे से लटकन हे ये साइड म। अइसने लटकन वटकन रथे ना कान के डिजाइन मन ना संगवारी हो, तो बहुत ही ज्यादा अच्छा भी तको लगथे। अउ देखो, पूरा फैंसी टाइप म हवय एकर डिजाइन ह, बहुत ही अच्छा भी लगत हे, छोटे से हे। त कभू-कभू हल्का तको पहिने के मन लगथे ना, तेकर कारण मैं ह एला छोटे से खरीद ले हव। त अब मोर पास बचिस हवय छोटे वाला कान के, मतलब कि मोर लास्ट कान के हरय, जो छोटे से हवय। तो ए हरे झुमकी डिजाइन में हे, बहुत ही सुंदर हे यहू डिजाइन ह, मस्त एमा छोटे से हवय, एकर झुमकी ह बहुत सुंदर लगत हे संगवारी हो। एमा मस्त पांच ठन ऐसे फूल तको बने हवय, एमा नग भी लगे हे, सफेद कलर के नग लगे हे, अउ एमा बारीकी से तको डिजाइन होहे। अउ झुमका म देखो, एमा छोटे-छोटे बिंदी-बिंदी तको लगे हे, अउ मस्त एमा लगे हवय सफेद के स्टोन, अउ यहू मस्त बारीकी से हवे, अउ बहुत ही अच्छा लगत हे। त संगवारी हो, ये रिहिस हवे मोर लास्ट पीस, मतलब लास्ट वाले कान के डिजाइन हरे। त संगवारी हो, आप मन ला तो मेहा अपन सबो कान के कलेक्शंस मन ला आप मन ला मेहा दिखा डले हव। त संगवारी हो, मोर कौन सा कान के डिजाइन ह आप मन ला कैसे लगिस हे, कौन सा ला पसंद आइस हे अउ नहीं आइस हे, तहू ला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ संगवारी हो, आप मन के डिमांड के अनुसार म ना मैं आप मन के साड़ी कलेक्शंस के वीडियो लेके आ गे हव। मोर वीडियो ह डल चुके हवय, त जे संगवारी मन मोर ह साड़ी के कलेक्शंस के वीडियो ला नहीं देखे हो, ते ए वाले वीडियो के लिंक ला ना, ओ वाले के वीडियो के लिंक ला ए वीडियो के लिंक में डिस्क्रिप्शन म मैं ह डाल दूहूँ, जेमा आप मन जाके देख सकथव। अउ त संगवारी हो, आज के हमर वीडियो बस अतने तक रिहिस हवय, त आप मन ला कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस हे। अउ हमर वीडियो अगर पसंद आए होही त लाइक कर दूहू, शेयर कर दूहू अउ कमेंट कर दूहू। अउ आप मन ला हमर चैनल ला ना सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ना ऑल में जरूर सेट कर लूहू, तभे तो हमर जब नया नया वीडियो आही ना संगवारी हो, तेकर नोटिफिकेशन है ना आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर आप मन दो मोला विदा। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।